जय जोहार संगवारी हो। तो आज मैं चार झन के चैनल से वीडियो लेके आए हूँ। पहला नरेंद्र सरकार, ओकर चैनल से, फिर नितेश कॉमेडियन के चैनल से, और फिर नीलेश बंजारे। हालांकि नीलेश बंजारे के चैनल पे नितेश कॉमेडियन भी है। और लास्ट एक वीडियो सिर्फ तुकेंद्र छत्तीसगढ़िया चैनल से। तो चलो वीडियो ला शुरू करथन, लेकिन ओकर से पहले तुम सबसे हमेशा की तरह हाथ जोड़ के विनती है, अगर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन ला प्रेस करो, हम ऐसे ही अलग-अलग चैनल की कॉमेडी वीडियो ला देखे बर। तो चलो वीडियो ला शुरू करथन। तो चलो पहला वीडियो शुरू करथन नरेंद्र सरकार के चैनल से। हाँ बेटी, तैं हमन के पसंद से शादी करबे धन नहीं करबे, तेला बता। नहीं करन दाई मैं तुमन के पसंद से शादी। त कहूँ पसंद करथस तैं? हाँ। त जा बुला ओला। ना, नहीं बुलावा, तुमन मार पीट डहता। नहीं मारन ओ, बुला। कोने बुला, देखबो हमू मन। आ गया, आ गया। कैसे गा फालतू? बाप रे! कब के जानत हस मोर बेटी ला तैं? 5-6 साल होइस होही। का नाम है तोर? जब से वीडियो बनाते। बीरेंद्र। आय? बीरेंद्र। बीरेंद्र? नाम तो बढ़िया है दाऊ। कै भाई बहनी है का? अकेला हंव मैं। अउ काम बूता काय करथस? खेती। कतेक कन? 50 डिसमिल हमर खेत हावय पोगरी के। अब बाकी गहना म धरे हन ना, त लगभग 10-12 एकड़ बोथन। बीरेंद्र सरकार या नरेंद्र सरकार? चैनल तो नरेंद्र सरकार के। ठीक है, बढ़िया है। हाँ। मोर कति ले हाँ है। हाँ। मोर बाई ला पूछे दे। हाँ, पूछ ले, पूछ ले। हाँ, वो। खेत खारी सुन के हव। दोनों तो एक दूसरे ल पसंद करिच डारे हे। अउ टूरा सीधा है वो। शादी के सीजन चलत हे, दे देथन, करा देथन शादी। ठीक कहत हा। सीधा तो है। हाँ गा बाबू। हाँ। मोला बिना पूछे तुमन दीदी के शादी फिक्स करत हा। मैं जिहाँ कहिहाँ, उहें दीदी शादी करही। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? दू थपरा मारहन, रोवत भागबे घर ले। मारो। तोरे चलही रे घर मा? हाँ, मोरे चलही। ले मार न, ले मार, कतक मरइया त। ई टूरा ल मैं जीजा कहिहाँ। अगर ई टूरा संग दीदी के शादी कर दे, त मैं घर छोड़ के भाग जहाँ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। 50 रुपये। ए, वो देख, वो देख, वो देख, वो देख। अब मैं तो इसला जीजा कहिहाँ। देख ले। अबे साले। जीजा चालाक हे। नरेंद्र सरकार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? एक अच्छी नोट हाथ से। हम भी मन यही यूज करते हैं पहले। कॉपी वॉपी सब यही चिपकात रही। कैसे गा, का लेबे? अच्छा, चला ले। दे न दू ठो पार्ले जी। दे दे। तैं रील वीडियो मस्त बनाथस। ये तहूँ देखथस? हाँ। लाइक वा करथस कि नहीं? हाँ, करथंव। हाँ। रुक, तोर बर पार्ले बिस्कुट लेके आत। चल, आही रे। हाँ, हाँ गा, खाए खाए के पैसा पाए हस त। दे 50 रुपया आलू ला। बांचे ते पैसा मोला लाके देबे। हाँ हो। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। दे तो नोनी, 1 किलो आलू दे दे, 10-10 वाला मसाला मिर्चा दे दे। हाँ। काय बे? ओच पैसा ल धराही। हर 10 रुपया बांचिस हे। फिर आ गई। जैसी करनी वैसी भरनी। वैसी भरनी। चलाकी देखिस, पैसा ओकरेच पास आइस। तीसरा वीडियो भी नरेंद्र सरकार। काय? दे तोर मोबाइल ला। धा। मैं तोला तीन सवाल पूछत हूँ। हाँ। सही सही जवाब देबे। गलत जवाब देबे तो तोर मोबाइल जर जाही। ले चल पूछ। वाह रे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। चल, पहला सवाल, जिंदगी में कभू दारू थोड़ी पीबे? जिंदगी में कभू दारू नहीं पिया हूँ। दादा। दूसरा सवाल, जिंदगी में कभू चोरी हारी थोड़ी करबे? अरे कमाल करते हैं यार। जिंदगी में कभू चोरी हारी नहीं करा हूँ। बेटा, अब लास्ट सवाल। हाँ। शादी के बाद पैसा मोला धराबे कि डौकी ल धराबे? ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। शादी के बाद पैसा मैं तोही ते धराहाँ वो। ए, वो देख, वो देख, वो देख, वो देख। कभी काल। ये कौन से जादू है? ऐसे संभव? चौथा वीडियो, नरेंद्र सरकार। हाँ। अब हमन कमाए जात हन। हाँ। बढ़िया रहबे। अउ कोई लाके पाल्टी उल्टी मत करबे। हाँ। अउ टूरा मन ला झन आन देबे। हाँ, कोई टूरा नहीं आन दंव वो। अउ धर 200 रुपया, एको महीना कमा लेबो त अउ भेजबो, खर्चा पानी बर तोर। हाँ हो। लो चला, गाड़ी के टाइम हो जाही। मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे बोला लवो। त सोझेच के अपन हीरो का घुमाए लेगत हस यार। अरे तुमन तो देखबो कहत रहा, त देखो डारिहा, उनके घर होल घूम डारिहा। त चला, ये दिन जगह हे, ज्यादा दूर नहीं है, चला। हाँ, कती हस? ए दे मोर सहेली मन ला तुमन के घर घुमाए लाने हंव। का? तोर सहेली हे मन? हाँ। वाह। माँ मना करती हुई आगे। तू मन, मैं चाय पानी बनात हंव। अरे जा ना, ते चाय ला बना दे, वो बेचारा ह बनात हे। अरे, तुमन ओकर हाथ के चाय ला पी के देखा, मस्त बनाथे। ये दे। बुले आबे रे भौंरा, मोर गली बुले आबे। हाँ, ये कर लो पहले। चड्डा में? हाँ, चड्डा 150 के। तोर भाई लेना हे त बताबे, मैं का दुकान जहाँ सस्ता में तोल दीदी, मैं कहिया था। देख देख आराम से। बेइज्जती करत हे बेचारा, बेइज्जती नहीं होय ओकर। मोर माँ के फोन आत हे, चुपचाप रहिहा। हाँ माँ, पाँव परत हंव। खुश रह बेटा, बढ़िया हस गा? हाँ, बढ़िया हंव। तुमन बढ़िया हव? हमन बढ़िया हन। तोला एक बात बताए बर भुला गे रहेंव बेटा। हाँ, का बात ला वो? घर के मुहटा में एक ठो दवाई टांगे हंव बेटा। हमर घर में कोई आके पार्टी करही, चाय वा पीही, ते मन ला पेचिस हो जाही। ये देख, कमाई तो नहीं होता। पहला वीडियो हे नितेश कॉमेडियन के, चार वीडियो नरेंद्र सरकार के, अब ये पहला हे नितेश कॉमेडियन के। उठाइए ना। हेलो। हेलो चैतन्य बेटा, नितेश के एक्सीडेंट हो गे। नितेश के एक्सीडेंट हो गे माँ? हाँ बेटा। वाह, कान में तक खोस रखे। लागे, पूरा गोड़ हाथ टूट गे बेटा। ले त माँ, हमन आत हन ना। ले जल्दी आहू। भाई नितेश के एक्सीडेंट हो गे बोलथे यार। कैसे यार? पता नहीं, चल जाके पता करथन। अरे चल भाई, देख के आथन, जैसे भी हमर दोस्त हे यार। चल तो। कान में खोस के खा के। कैसे एक्सीडेंट हो गे नितेश भाई? गाड़ी में जात रहेंव भाई, त सामने में कुकुर आ गिस ना, त ओला बचाए के चक्कर में खंभा में टकरा गे हंव। अरे ले भाई, हो जाथे, ज्यादा टेंशन मत ले, बढ़िया फल वल लाए हन, खा लेबे, बढ़िया अच्छा लगही तोला। अउ इलाज पानी बढ़िया चलत भाई? अब का इलाज पानी बताओं भाई, पैसा कौड़ी घर में एको कनी नहीं हे, अब जैसे बन पावत हे तैसे इलाज पानी करवात हंव भाई। ये मोर करा ना, ये 3000 रुपया हे, कतना हे तोर पास? मोरो करा 2000 हे भाई। हाँ, ला। मस्त दोस्त हे भैया। ये दे भाई, 5000 हे, बढ़िया इलाज करा लेबे यार। बहुत बहुत धन्यवाद भाई, भगवान तुहर भला करे। लड़का मन अच्छा दोस्ती निभाथे। ले त नितेश भाई, अपन ख्याल रखबे यार, हमन जात हन ना। ओ भाई, चल, चल। ये काम लड़की मन कभी नहीं करे। कुछ भी हो जाथे ना। हाँ यार। अरे, चप्पल भुला गे मैं। चल बे। ए दे, ये ले बेबी, जरूर कुछ कांड होही तो मतलब। वैलेंटाइन डे के दिन ना सब झन चॉकलेट वॉकलेट देथे, लेकिन मैं तोला फल फ्रूट देथंव, ताकि ते एकदम स्वस्थ रहस अउ मस्त रहस। अउ बता, 14 फरवरी तोला का गिफ्ट चाहिए? बहुत पैसा हे मोर पास। लेकिन ते तो मोर पास पैसा नहीं कहत रहे। अरे पैसा नहीं हे त का होइस? जुगाड़ तो हवे ना, वो जुगाड़ से मिलिस। बेइज्जती। साले तू। अब तू गया बेटा, अब तू गया देख। देवी जी, ते अपन मुख ले कनिक टारबे का? हाँ भैया। चलो भाई, देखो अब मैं क्या अब करता हूँ। दोस्ती निभाए तो। तोड़, सही में हाथ गोड़ तोड़। वो बेचारा मन रहम दिखाथे हर। नितेश कॉमेडियन के दूसरा वीडियो, पुलिस बने। रोक। नया फोर व्हीलर बिना सीट बेल्ट के चलात हस, अउ गाड़ी के नंबर भी नहीं हे, अउ पूरा मॉडिफाइड कराए हस। तोर तो चालान कटही बेटा। चल, 10,000 के चालान दे। क्या? अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? भगवान, पुलिस ला बदनाम कर दे। तीसरा वीडियो, नितेश। तैं कुछ भी कह बेटी, ये का मैं तोर बिहाव ए दरुहा से कभी नहीं होन दंव। नहीं बाबू, मैं एकरे तीर मया करथों, त एकरे तीर शादी करहूँ। अउ अगर तैं हमर दोनों झन के शादी न कराबे, त मैं नस काट लूँ तोर। देख ससुर जी, काट लूँ कि काट दूँ? बेटी से बहुत प्यार करथों। अउ दोनों झन के शादी करा दे, नहीं तो मोर दिमाग खराब होही ना, त मैं पैंट में मूत डरथों। इही बेड़ा सन शादी करहूं कहिथस, हालत ला देखत हस, काला खवाही, काला पियाही, कहीं चीज के ठिकाना हे? चार समाज हमर मुंह धोखी, ये शादी में होन नहीं दंव। देख ससुर जी, ते हमर मया ला हल्का में लेवत हस, हैं? दिल से मया करथों मैं तोर बेटी तिरन, दिल से। बात तो सही है। हाँ बाबू, मोर ती बिकट मया करथे। ठीक हे, त मैं तुम्हर बिहाव करे बर रेडी हंव, लेकिन मोर एक शर्त हे। बताओ। राजा के बाल खुले खुले, नजर नजर मा। ये ले सिंदूर अउ ये दे माला, मोर बेटी के मांग भर के माला पहिरा के दिखा। पहिरा ही नहीं पाए। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। इतना ठीक है, लोड है। ले, ओकर बाप में ही डाल दे। कुत्ता ल नहीं देखे ससुर जी, मोर सच्चा प्यार ला, हैं? आखिर पहिना दे ना तोर बेटी ला मंगलसूत्र नहीं, ये सिंदूर अउ माला। अब हो गे मोर, यस। देखा तो पहले कौन है? I love you, my sweetheart. सच्ची की बात है, पहले पहिना है। चौथा वीडियो। अउ नितेश भाई, हावस का जी? पूरी गुड फैमिली। अउ सब बढ़िया भाई? सब बढ़िया भैया, बैठो, बैठो। हव। ये गोल्लर साले मन फेर आगे। अब जबरन के हमर घर के चाय शक्कर मन खतम हो जही। भाई चलो न यार, ए मेर का बैठे रहिबो, कल अच्छा मस्त घूमथन। चलो बाहर म। अभीच्च त बाहर ले आए हन भैया, चाय वाय पी लेतेन, तहन चल देतेन घूमे बर। साले जी छुट्टा। हाँ भाई, चाय लात हंव। जैसन ये, तैसने का दोस्त मन हे। मोर चार पांच झन संगवारी मन आए हे, अउ मन चाय पीबो कहत हे, उकर मन बर चाय बना। हाँ। जबरन के चाय खर्चा। बात तो सही है। ए ले जी चाय, पूरा हमर घर के शक्कर चाय पत्ती सिरा गे। ये दे। लेवा भाई, चाय पियो। शक्कर चाय पत्ती सिरा गे। आओ नितेश भाई। एक झन अउ आ गे। हाँ भाई, बैठ। ए जी, फेर एक झन आ गे। अब मैं चाय वाय नहीं बनांव भाई, हमर घर के शक्कर वक्कर सिरा जही। हाँ, मत बना जी, मैं कुछ दिमाग लगात हंव। देख ले। हाँ बाबा, चाय वाय नहीं पिलाथस गो? ले ठीक है, बनवा देथंव ना। देख ले। डोकरी, चाय बना दे तो। ए भगवान। मैं लीपत हंव, चाय माढ़े हे, लेग जा। ले गो, मैं थोकन टहलत टहलत पियत हंव चाय ला, ओकर आके तोला गिलास दे दूं, ठीक है? देख ले। मैं चाय के दीवाना। ले भाई, चाय पी। चाय के दीवाना, मैं चाय के दीवाना, तोर चाय के दीवाना रे। ले ठीक है भाई, हमन निकलत हन। हाँ भाई। ए, एमे का कॉमेडी है भाई? गिलास ले ला के। एका तैं काबर दौड़त दौड़त आए हस? मैं तोला गिलास दे बर आ देतेंव रे भाई। अरे गिलास बर नहीं आए रहेंव रे, वो सेमी में दवाई छींचे बर लाए रहेंव ना, वो डब्बा फूट गे रहिस, वो गिलास में धर दे रहेंव। हाँ। उही गिलास ला तो चाय समझ के दे पारेंव रे। पिला दिस। ये क्या बात करता है यार? ओ, ये काम तो दिल के दिले, ये बेचारा फंसी। नितेश कॉमेडियन पांचवा और लास्ट वीडियो। अभी मजा आएगा ना भिड़ू। हो गे ना बे, एकदम घूर घूर के देखत हस। ये दे, 500 का नोट। कुछ चाहिए भैया? कितना होइस बहन? 350 होइस दीदी। लेकिन एक सेकंड। पर्स? अरे मोर पर्स ला तो मैं घरे में भुला गेंव। ये दई, अतना अच्छा टूरी बिचारी अपन पर्स ल भुला गे। ले मदद कर देथंव, वैसे भी 500 रुपया पाए हंव। अरे पैसा मैं देथंव ना। देख ले। पेमेंट ये करही बहन। ठीक है। देख ले। Thank you. अरे ओकर हालत ला देख ले, thank you निकल गे। हाँ। ते नकली होही। हैं? ये क्या हो गया? हाँ। अभी तो सकल पदारथ होही बेटा। मोर जिंदगी मा अंधियारी छागे रे। अरे यार, ये दे बेचारा। 350 के चक्कर में 1.5 लाख के किडनी निकालिस। तोर बिना रानी अंधियारी छागे ना। हालांकि ये वीडियो नीलेश बंजारे के चैनल से हे, लेकिन एमे भी नितेश ही हे। तो ये मत कहना कि लास्ट वीडियो बोल के फिर से दिखा दे। Happy Holi baby. Happy Holi. Nitesh Nilesh. ओहो। रुको जरा, सबर करो। हैप्पी होली। गजब बेइज्जती है। ले। पक्का बदला लेगा रे तेरा फैजल। हो गई हैप्पी होली। होली है। बुरा ना मानो, होली है। नीलेश बंजारे के दूसरा सियनहा काकरो घर पढ़े लिखे लड़की हे का गा, शादी करे के लाइक? हाँ, ये सामने वाला घर में हवय ना गा। अच्छा, ठीक है। अरे वाह, घर तो एक नंबर है बाबू। लड़की खोजथे का सब? ये ले, हाँ। आवा सगा, आवा, बैठा। ले ना, ते सियान हस गा, कुर्सी में बैठ जा, मैं एमा बैठ जा। नहीं, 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 ओमा मत बैठ। अरे, काहीं नहीं होय गा। खाली तेकरे सेती मत बैठ केहे हंव गा। किधर है? ये कौन है? नोनी, सगा मन बर पानी लेके आ। तोर बर मया मोला भारी हे। तेरी माँ की आँख, अंधा है तू। इधर ले। सॉरी। हरे कलर मोर कारी हे। तोर बर मया। बता सगा हो, तुमन ला मोर लड़की पसंद आइस? हैं? ये का? वाह, क्या मुस्कुराहट है। बता बेटा, तोर लड़की पसंद आइस? नहीं बाबू, मोर लड़की पसंद नहीं आते। चल दूसरा घर चल। रुकव, मैं समझ गया हूँ तुमन ला मोर लड़की काबर पसंद नहीं आते। बस 2 घंटा रुकव। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। माही ब्यूटी पार्लर, ओ, प्रचार 2 घंटा बाद। अब बता तोला मोर बेटी पसंद है कि नहीं? कारी कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। मोला इही टूरी तिरन शादी करना है बाबू, अगर तुमन मोर एकर तिरन शादी नहीं कराहू ना, तो मैं अपन हाथ ला काट लूँ। पार्टी बदल लिया साला। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया। टेक्नोलॉजिया, ब्यूटी पार्लर के कमाल। नीलेश बंजारे के चैनल से तीसरा और लास्ट वीडियो। आईफोन मंगाए रहे हंव, कहाँ हे मोर आईफोन हा? कर देस ना छोटी बात। अरे मैं तोर लिए ऐसे सरप्राइज रखे हंव, जेला देख के ना तोर दिल गदगद हो जी। अच्छा। अरे वाह, का सरप्राइज हे जी, दिखा ना। हाँ चल ना दिखा। गदगद हो जाए। लड़की बने, मूछ तो छील देना चाहिए कम से कम, देखे में अच्छा भी लगतिस। इतनी खुशी। अब तो मैं मस्त स्कूटी में कॉलेज जाऊँ। फिर प्रचार। यस। Hero Honda. बाबू, ये वाला लेबो। अरे रुक तो। सर। जी बताइए। सर, आप मन बोले रहे हो ना कि शोरूम में झाड़ू पोछा लगाने वाले की जरूरत है कहिके, त अपन सेटिंग ला लेके आए, एला काम में रख लो। ये दे रे। और टाइम टू टाइम पेमेंट देहू भाई, है ना? ये लास्ट वीडियो है टोकेंद्र के चैनल से। नागेश आगे सजा, हाथ मुंह धो। बने ठंडा हे रे। चाय तो दे रेमटू के। लल्ली ह त आधा घंटा पहिली आए, ते काय करत रहे? आवो में है ना, ए ह जल्दी आ जाही, ते का संगवारी घर कोन छुछुआरे जाही? माओ, मोला भात दे, मैं खेले जाहूँ। जा रे, भात ठंडा हो गे, बोहान ले, बना दूँ। आओ। ए तो एला बना देबे। ले ना वो, जल्दी दे, भूख लागत हे। ले रे, लकर लकर करत रहथस। पूरा कम हे का? धर रे एला, एला मैं खाहूँ। अभी कम लागत, तो ज्यादा लागत। दे भाई, मैं मोरे चला खाहूँ। लेड़गा कहीं के दोनों बरोबर हे। दुकान जाए बर नहीं हे, दोनों को बरोबर। तोर आँखी नाचत हे। दुकान में गे रहूँ, मीठ खाहूँ सब ला। देख ले। पूरा हाँ। छुट्टा से रहते हैं। मैं नानक नहीं खाऊँ रे। कितना दुष्ट है। तो इतना सारा आज वीडियो में शेयर करे हूँ। अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो लाइक करहू, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन ला प्रेस कर दू, जब भी वीडियो अपलोड करहूँ ओकर नोटिफिकेशन तोर पास जात रही। तो चलो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार।